लेकिन जहिया शुरू कर लेकिन एकमात्र अलबेला सर हलन, सनु कश्यप जी हलन, संजय जी हलन, सुधाकर सर हलन, साथ में पटना से दिन आशीर्वाद हुए हिमांशु शेखर भैया भी हलन। और आज तक जो चल रहा है ये 4 बजे मैंने एक कहल जाए 4 पाया कोई मकान के, ये 4 पाया पे चली थे। हम कुछ नहीं, इन लोग के मार्गदर्शन चली थे, सब जो भी बात होते रही थे मार्गदर्शन 4 लोग दी थे। सनी भाई हुआ साथी है, वो साथ है, संजय भाई सामाजिक कार्यकर्ता है, वो जब फोन करे संजय भाई आबे के ठीक आबे की दो ने सुधाकर सर है, अलबेला सर है, जब दोनों को बुलावी थी सर ठीक है हाजी। तो भाई हम एक निहोरा और करी थी लोग से कि आज 4 लोग ही साथ में है, आज यहाँ 20 लोग हम नहीं पहुंच लिए। हर चौपाल में संभव है कि सबको पहुंचते, लेकिन फेरा फेरी तो आ सका है, कभी वो कभी वो कभी वो कभी। ये वो निहोरा है कि कभी न कभी आवित रहो चौपाल पर अपने लोग, जहां भी चौपाल लगे ग्रुप है, ग्रुप बना के लिए ओकरा में जिनका नंबर ना ऐड हो हमरा इशारा कर दे, हम ऐड कर दे, ग्रुप में डाल दे कि अगला चौपाल कहाँ है। अपने लोग जरूर आवी, अपने को स्वागत रहा हमारा तरफ से। और जितना भी बात है कि चौपाल लगावे के मकसद बहुत आंदोलन हमने करी थी, बहुत प्रोग्राम होते रहे, बहुत कार्यक्रम होते, लेकिन वो कार्यक्रम हो गए कहाँ? बंद कमरा में। आज तक यही ना होते कि बड़का बड़का होटल में ले ले लो आ कर दिलन, अब मीडियाबाजी हुई थी ओकरा से उतना ही लोग जुड़लन जितना लोग वहां है। लेकिन आंदोलन तब तक सफल न होगा कि हमार अपन सोच है कि जब तक तू एकदम ओकर जड़ तक न पहुंच। जड़ हमार जितना लोग बैठल है गांव देहात में उभरत, अगर ये लोग एक बार खड़ा हो गए कि हाँ मगही अमर जे है, माए जे है, ओकरा सम्मान मिले के चाहिए, तो फिर हम सम्मान तुरंत मिलत हमरा, ये हमरा विश्वास है। और मनी भाई